जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज हमर बेल्हा वाली मौसी ह फोन करे रहिस हे, अउ कहाथे ना, ये का होगे ददा, समझ नइ आत, तुंहर कोरबा डहर घूम के आए ना, ये दे का होगे लइका ल देख तो, बोलत रहिस हे, ओला एकदम बुखार आवत हे, ओखर बाद लाल लाल दाना होगे, हाथ गोड़ में पीरा होवत हे, अउ मुड़ी कस के पिरात हे। ये तुंहर कोरबा डहर के कोन से बीमारी आगे भाई? ये ददा, हमला समझ नइ आत भाई से। तो मैं बोलेंव, सुन ना, ते जिहाँ गे रहेस, उहाँ एकदम मच्छर रहिस का, जेखर घर गे रहेस? हव, मच्छर तो चाबत रहिस ओखर घर अब्बड़। हाँ, तो अभी ना देख, डेंगू फैले हवे ते, है ना, कोरबा के आसपास के एरिया जंगल एरिया हे, अउ जंगल में रहिथे मच्छर। एक झन रोगहा मच्छर हे, जेकर नाम बतात हूँ, एडिस इजिप्टी। वो मच्छर जब चाबथे ना, तो वो का करथे, अपन लार ग्रंथि से हमर खून में ला देथे डेंगू के वायरस। डेंगू के एक ठन वायरस आइस, तो थोड़े बहुत लक्षण आथे, जैसे बुखार आना, है ना, हाथ गोड़ में लाल लाल दाना होना, है, वो हाथ गोड़ पीरा होना, छोटे मोटे लक्षण आथे। पानी अच्छा पीबे, खान पान अच्छा रही, तो अपने अपन ठीक घलो हो जाथे। बुखार के दवाई खाओ, खान पान अच्छा रहे, ठीक हो जाथे। लेकिन डेंगू के फिर दूसरा वायरस आ गे, मान लो वायरस 1 आ रहिस हे, सीरोवार 1, अब सीरोवार 2 आ गे। अब वो टाइम पे जस्ट हाल फिलहाल में एक लक्षण आ रहिस हे, दूसरा आ गे, तब खतरनाक हो जाथे। तब मैं बतात हूँ डेंगू के कौन कौन से लक्षण हे, जेमा अस्पताल में भर्ती होना बहुत जरूरी हे। एक तो पहली बात, बुखार एकदम तेज हावे, है, कोई एंडेमिक एरिया, मतलब जिहाँ ज्यादा फैले, उहाँ घूम के आए हे, ओकर बाद लाल लाल दाना होवत हे, हाथ गोड़ में पीरा होवत हे, मुड़ी पिरात हे, बहुत इंपॉर्टेंट। अगर उल्टी होवत हे, अस्पताल में भर्ती हो जाओ। पेट में एकदम पीरा होवत हे, ऐसे छूबे दबाबे, राइट साइड में नीचे, दाएं साइड में नीचे दबाबे, लिवर के ऊपर में पीरा होवत हे, भर्ती हो जाओ भैया, कोई रिस्क मत लो। मुंह से खून निकलत हे, छाला वाला में खून आवत हे, नाक से खून निकलत हे, लेटरिन में खून आवत हे, पेशाब ह भूरा होवत हे, कहूँचो ले खून आवत हे, तो भर्ती हो जाओ। लाल लाल दाना एकदम ज्यादा हो गए हे, छू के दबा के देखबे तो दाना दाना निकलत हावे, एला किथन हमन ह पटेकी परप्यूरा, नान नान दाना स्किन में, तो लाल लाल दाना होवत हे, मतलब खून फूटत समझ ले, भर्ती होना हे। सबसे बेसिक टेस्ट सीबीसी करा के देख लो, प्लेटलेट कम हवे, 1 लाख से कम हे, तुरंत भर्ती हो जाओ। है, अउ का देखथन हमन, हेमेटोक्रिट, वो अगर बढ़त हे तो पानी के कमी होत हे। का होत हे एमा, जब हमर ब्लड में जो पानी के मात्रा हे वो कम हो जाथे, प्लाज्मा ह रिस रिस के दूसरा बॉडी पार्ट सब जगह फैल जाथे। तो कई बार पेट फूले हुए लेके आथे, लेकिन पेट में पानी भरे रहिथे, छाती में पानी भर जाए रहिथे, खांसी लेके आथे, एकदम से ब्रीदिंग डिफिकल्टी, मतलब सांस की तकलीफ लेके आथे। है, तो ये सब लक्षण जो है डेंगू के सीवियर लक्षण है। और सबसे खतरनाक लक्षण जेला हमन कहिथन शॉक में चले जाना, बच्चा के पल्स नहीं आवत हे, नब्ज नहीं मिलत हे, नाड़ी नहीं मिलत हे, एकदम अल्लर हो गए बच्चा ह, सुस्त पड़ गए हे, दिमाग भी काम नहीं करत हे, एकदम खतरनाक लक्षण है। ऐसन कंडीशन में अर्जेंट बड़े अस्पताल में या सरकारी जिला अस्पताल में, मेडिकल कॉलेज में भर्ती करावव, डेंगू के टेस्ट करावव, तुरंत पहले इलाज करावव। और सबसे बड़े इलाज का हरे, अगर तुमन कहूँचो पहुँच नहीं पात हो त अच्छा से खवाओ पियाओ, पानी के कमी नहीं होना चाहिए, कस के पानी पियो और बुखार के लिए पैरासिटामोल लो। वायरस हरे, खान पान अच्छा रही त अपने अपन हार मान ली। ठीक है, धन्यवाद।